एगो में माजा मिली, एगो में साजा मिली। अब रउआ विचार करी कि एसी में बैठो कि जनरल में जेरल के टिकट लेके एसी में धाका थी। अब मेहरारू मालिक दुए प्रकार के होते। जैसे विचार करो पहले के मेहरारू कैसन होली, आए बेरा के मेहरारू कैसन बाड़ी। पहले के मेहरारू अपना पति के पूजा करी हैं परमेश्वर जान। आए बेरा के मेहरारू अपना पति के पूजा करत आ रही, बाकी परमेश्वर जान के ना। एह बेरा के मेहरारू अपना पति के पूजा करता रही धनेश्वर जान। जौना पति के पास में माल बा ओह पति पत्नी के बढ़िया ताल बा। आ यदि जौना पति के पास में माल नहीं खे ओह पति पत्नी के बढ़िया तालो नहीं। जैसे विचार करो एगो पहला जमाना के मेहरारू रहे, अपना मरद से कहलस कि ये जी अरवा तना भोरे भोरे नहातानी। मर्दा कहलस कि हो हमरा मन करता बहरा जाए के। मौगी कहलस कि जी बहरा जाके का होई। तो मर्दा कहलस कि रुपया कमाई जाई। तो मौगी कहलस कि जी रुपया का होई। तो मर्दा कहलस कि हमरा मन में लालसा बा तारा के महंगा एगो लहंगा किनाई। मौगी कहत तारा महंगा लहंगा। मर्दा कहलस कि अरे अतना हम तोरा के महंगा लहंगा किन्नी आ तू एकरा में आग कहे लगा दिहलू। और अतिया कहलस कि राजा जी कहलस कि बोलो मुआ अरे रउआ हमरा जवानी के सिंगार हई, रउआ हमरा प्राण के आधार हई, रउए हमरा खातिर मंदिर के भगवान। हे भगवान मेहरारू मिलो तो ऐसन। आए जमाना के मेहरारू वो अपने मर्द के का कहती है। मर्द बहरा से कमा के आई आ मेहरारू के घर में ना माई के घर में ढूक के जाके प्रणाम कर ले माई के। आज जब मौगी के घर में आओ तरकारी छोड़ा दे मर्द तारा भी आँखी में चश्मा लागल बा लगल तारा वो अखिया में जाब लगी मुंह मर्दा कहते ये हमरा का हो गई रे। मौगी कहतिया कि तहर मुंह ना देख हमरा आँखी से ऑन हो जा। ए बरा ए जमाना के मेहरारू देखी मर्द से का कहतिया कि जोले ना ले आइबो। हाय हाय अरे कहिए ना अरे जोले ना ले आइबो गहना ए राजा जी मानो बिना कहाना। करबो सिंगार छाछा नाई भी मुँह से बोल बिना। करबो चिरौरी बाकी एथी ओथी खोल बिना। ये थिया थिया का ये थी का तरक बताइए एथी ओथी के माने ये नहीं खजाना बेहुदा कोई। एथी ओथी के माने भोजपुरी के तो पूरा भाषा है। एथी माने कह दिया कि जौना व्यायाम में रुआ मिठाई राखल बा एकर पेहान ना हटाई। आ ओथी माने कह दिया कि जौना फ्रिज में तहर तोता गोता लगावे ले एकरा के अलोते रख लेबी मुंह। ये होइए ही जा जा एकर माने है होई ही बाकी हमनी के कहे कर कहता अरे जिंदगी के डोर उड़ाइल माई हमारा अरे कुछ
अभी अभी परम आदरणीय जौना बाबा के हमने के पुण्य तिथि में आयल बन गया ओ बाबा के सपुत्र हमारा शंभू भैया अवधेश भैया शंभू भैया के सपुत्र महान लयदार के तरफ से हजारों हजार रुपया के पुरस्कार मिलल कोटि कोटि बार नमन करता नहीं बाकी एगो बात कहो शंभू भैया जान तनी रुपयावा मिलल तो तनी जानी जब मनावा लागेला आ रुपयावा ना मिलल तो हमनी के बुझाला जे आ जोमत नहीं खेकार जैसे विचार करो केहू के मेहरारू हुई कतनो सुंदर हुई मन बना के देखबा अरे ई त बुझाता जे डुमरी के कुंवर वो होई रे मन बना के देखबो जी अरे जतना कुंवरवा लाल उतने कुंवरो रे बाकी जो मांग में सेंदूर ना लौकी तो कहबो जी दादा ई तो बुझाता जे रानी हो सेंदूर बिनु मेहरारू फीका हो जाले इनाम के बगैर ब्यास फीका हो जाला हजारों हजार रुपया पुरस्कार इनाम आशीर्वाद मिलल समस्त परिवार के कोटि कोटि बार नमन करतनी हार्दिक हार्दिक स्वागत करतनी बाकी कहे के का भाव ये माई पहले बनी सुनले बनी जानले बनी कि तुलसी कबीर सुर ऐसन ज्ञान गावना के दिनवानी अरे होई मर्दा का हमरा को मोटकी मार का तेरा मौगी ले ढेर बाऊ लागत आ गावना के दिनवानी कौन गावना के दिन कौन हे बोलो मुआ वाला ना ओह बोलो मुआ वाला रोज रोज दिन आता आ तब तारा नहीं के बुझाते फुहरो आ गावना के दिनवानी राइल माई हमारा अरे पूछो अभी अभी हमारा भैया रामनाथ भैया बीडीसी राजभर के माध्यम से हजारों हजार रुपया का पुरस्कार मिलल बा बाबा के पुण्य तिथि के नाम पर वहां के दान कैनी पहलवान साहेब के नाम पर दान कैनी कोटि कोटि बार नमन बा बकिए माई सुनले बनी पहले बनी का पहले बनी कि जन्म जन्म मुनि धरे लालो ध्यानवा हमरा कुछ ना जाना
हीरावा होई आ माया में हीरावा होई अरे हेराइल माई हमारा अरे कुछ